जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के इस नया प्यारा सुंदर ब्लॉग में। तो आज जो कि बहुत ही खास जगह में जाने वाला हन, तो कहाँ जाने वाला हन तेला रास्ता में बताथन संगवारी हो। ऐसे जिगर रबो के लिए बोर लागे तेकर ले, चलो रास्ता में आप मन मैं बतात चलहां, ठीक है। वैसे तो संगवारी हो, आप मन बड़े से बड़े मेला, छोटे से छोटे मेला देखे होहा, लेकिन आज आप मन हमन बहुत ही खास मेला दिखाने वाला हन, जो हर डोंगरी के ऊपर में बैठथे संगवारी हो मेला हर। तो संगवारी हो, हमन जहाँ जात हन, वो जगह के नाम हरे सुंदरा दाई मंदिर पोटापारा। तो संगवारी हो, सबसे पहले हमन जो कि अभी सराईपाली पहुँचबो। सराईपाली लगभग 35 किलोमीटर के दूरी में आंवला चक्का, लोहरिन डीपा और पोटापारा के बीच में एक मंदिर है, सुंदरा दाई मंदिर, जहाँ मेला भराही संगवारी हो, मेला बैठे संगवारी हो, माघ पूर्णिमा के अवसर में। तो यहाँ पर हमें दो अनजाने दोस्त मिल चुके हैं। एक झने का नाम है हाय गाइस। पुष्पकांत, एक झने का नाम है चंदू। मेरे को बहुत खुशी मिली कि मेरे खास और जिगरी दोस्त मेरे पास आए और यहाँ हम तीनों उपस्थित हुए हैं माँ सुंदरा दाई मेला देखने के लिए। चलो आगे बढ़ते हैं। तो संगवारी हो, हमन आ गए हन पोटापारा। अच्छा, आ गए हन पोटापारा के। अभी जो कि यहाँ पर बजरंग बली के एक मूर्ति है, तो ओला फिलहाल, अभी फिलहाल दिखाथन, ओकर बाद आप मन चलथन ऊपर, सीढ़िया के ऊपर, सीढ़िया के ऊपर। वज्रकाय महावीर विक्रम मारुति नंदन हनुमा, शोक निवारण भूतदायका असुर निकंदन कनुमा। मोहनी है। तो संगवारी हो, अभी हमारा गाइड रूम कर दी सीएम सर। ओकर बाद अरे, ये होता है मोटू होने का दुष्प्रभाव। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? तो संगवारी हो, हमन सुंदरा दाई मेला देखे बर आ गए हन और सीढ़ी अभी आधा भी नहीं चढ़ पाए हन। और हालत खराब है का? कौन की हालत? एकर बारे में का का जानथस, थोड़ा बता। ये 500 सीढ़ी। कतक है? 500। 500 सीढ़ी है बे। हाँ, तो ऊपर में का के मंदिर है? सुंदरा दाई। सुंदरा दाई के मंदिर है। तो ते कहाँ का? इहेच के। इहेच का? तो यहाँ अभी का करना है यहाँ? हैं? का करे आए अभी? मेला देखे। मेला देखे हस? कौन कौन आए हो तुमन? मोर मम्मी अपन दुकान में से। मतलब कि दुकान से सामान वामान बेचथो, तो अभी घूमे बर आए हो कभी? हाँ। तो जाबे हमारे संग ऊपर कि नहीं जास? ये हदरा लगा थे। नहीं, जहाँ। चलना था आज, हमारा बता जाबे इसमें जगह कैसे। चल, हैं? चला जा। शिव भगवान के शिवलिंग है, संगवारी हो। आप मन ला बाद में खड़े, बाद में लेके चलता हूँ। बाबू बैठ गए, आ जाओ, अब बाबू आ जाओ। तो बॉडी बिल्डर्स का हालत बेंट हो चुका है यहाँ पर। अरे तो सेम का तो 3 महीना का बच्चा पकड़ा है। बड़ा हरामी हो। आधा दूर आ गए ने। पास, बहुत पास है तो आधा दूर ही पास। धूप के। तो संगवारी हो, अंदर में गुफा है, तो अभी आप मन ला चलो लेके चलथन अंदर। तो आओ।